तू तो झूठ के चला चलती चलती करता चलती तू तो झूठ के चला लेकिन भैया एक दिन ऐसा समय आ जाई हर छूट जाई सगरी पखंड हो। ए बाबा कहल गइल बा कि भगवान के घर में देर होला ढेर ना होला। जइया भगवान के नजर हट जाई आ जब उनकर पान चली सारा धन दौलत साफ हो जाई। आई मंटू के माता जी की तरफ से 21 रुपया, आई प्रिंस बाबू की तरफ से 11 रुपया, रंजन जी की तरफ से 11 रुपया और प्रभु से विनती रही कि जब झोली से चल के पुरस्कार आई भगवान वहाँ के घर परिवार खुशहाल राखी दिन दुगुना ना चौगुना बोलत हुई। जय हो प्रेम से बलिदान देने वाले दत्ता की जय हो। हे बाबा कहर छूट जाई सगरी पखंड हो कहे कि राम ने आहार हो।